नेता लोग बस बुझे कि उहे करता धरता बारे आ नेता से भी 20 कदम आगे कार्य करता बारे। बुनिया पूरी खा के जाता वोट के दिन चिन्हात नहीं खे आ सर्वे के भी सर्वे होता ममिला कुछ बुझात नहीं खे। एग्जिट पोल के पोल खुलल अलबत्ती आइल रुझान बावे आ वोट के चोट तो अलगे बा। यहाँ चमचा भी परेशान बावे, बॉटम हेने टिपाइल बा आ बत्ती होने जरता आ पब्लिक हाला कइले बा कि ईवीएम जादू करता, ईवीएम हैक होता काल्हे से आ नस एको धारात नहीं खे। सर्वे के भी सर्वे होता ममिला कुछ बुझात नहीं खे। धराइल पैसा जहाँ हम काहे पैसा धरता आ एक ही आदमी दिन भर में 3-3 गो रैली करता। खाली बैठल का करे, पब्लिको बेरोजगार बारे आ यहाँ एगो वोट पर मर्दे 17 गो उम्मीदवार बारे। चुपे वोट मराइल बा, लूटी कुछ जनात नहीं खे। सर्वे के भी सर्वे होता ममिला कुछ बुझात नहीं खे। नेता के अब बुझाइल बा कि जंतु ही होशियार बावे, खाता हेने जाता होने कार्यकर्तो समझदार बावे। ई तो अभी ट्रेलर ह, आगे फिल्म जबरदस्त हुई, सब पैसा लुटा जाई, जमानत कुली जब्त हुई। ऐसन खेला भइल बा कि खिलाड़ी कहीं धराते नहीं खे। सर्वे के भी सर्वे होता ममिला कुछ बुझाते नहीं खे।